बलौदाबाजार बिलाईगढ़ ब्लॉक के ग्राम रोहिना म होए एक व्यक्ति के संदिग्ध मौत म भटगांव पुलिस खुलासा करिस, जेमा मृतक के बेटा ही आरोपी निकलिस। 21 तारीख के संझा लगभग 7 बजे दलपत उर्फ छवि साहू के अचानक मौत हो गए रहिस, जेला कफन दफन बर ले जाए जात रहिस। जिहां मौका म भटगांव पुलिस पहुंच के ग्रामीण मन ले पूछताछ कर लाश के मुआयना कर पोस्टमार्टम बर भेज दिए रहिस, जेमा भटगांव पुलिस के द्वारा खुलासा करे गइस। जांच म मृतक अउ मृतक के बेटा राजेंद्र साहू दूनों के बीच आए दिन लड़ाई झगड़ा होवत रहिस अउ घटना के दिन भी मारपीट होए रहिस, जेकर ले मृतक के मुड़ी म गहरा चोट आए रहिस अउ मुड़ी म गहरा चोट आए ले ओकर मौत हो गए रहिस। जेकर बाद आरोपी पुत्र ल पूछताछ कर घटना म उपयोग करे गए लोहा के छीनी ल जब्त कर आरोपी राजेंद्र साहू ल गिरफ्तार कर न्यायालय म पेश कर रिमांड म भेज दिए गइस। वाद विवाद होते रहता था। दिनांक 21/9/21 के शाम 6-7 बजे भी उन लोग के बीच विवाद हुआ था। उस टाइम घर में मृतक और उसका बेटा है और उसकी माँ, तीनों अकेले थे। माँ बाहर में बर्तन धो रही थी। इसी बात को लेकर दोनों के बीच विवाद हुआ था और उसका जो है जांच में पाया गया कि उसके जो मृतक के बेटा द्वारा ही उसको रोज़ रोज़ के विवाद से तंग आकर घर में रखे हुए छैनी, लोहे की छैनी जिसको बोलते हैं, उससे सिर में मारकर हत्या किया गया है।